हेलो दोस्तों, मां यहाँ मंज़ूर मेमन। अॼु असां ही जेको असांजो समाजी तब्दीली जे हवाले सां लेक्चर्स जो सिलसिलो शुरू कयो आहे। अॼु असां हुनजो लेक्चर नंबर 3 आहे। अॼोके लेक्चर में इन खां अॻु जो असां डिस्कस कयूं, बहितर इहो थींदो त असां थोरो क्विकली इहो जाइज़ो वठूं त असां पोयनि ॿिनि लेक्चर्स में छा सम्झी आया आहियूं ऐं कहिड़ो कॉन्सेप्ट असां क्लियर करणु था चाहियूं। सो उनखे थोरो क्विकली हाईलाइट कयूं त इहो जीअं असांखां उहे शयूं विसरी न वञनि। त पहिरें लेक्चर में असां इन ॻाल्हि जो जाइज़ो वरितोसीं त सिंध जी मौजूदा सूरत हाल कहिड़ी आहे ऐं सिंध खे हिन वक़्तु कहिड़ा मसइला दरपेश आहिनि। ऐं इहो सॼो असां जेको अहातो कयोसीं, इन जो सबबु इहो त असां इहो सम्झण जी कोशिशि कयूं त इन सूरत हाल में जेको असांजो नौजवान नस्ल हींअर पलिजी रहियो आहे, उहो कहिड़नि चैलेंजिस में, कहिड़नि कंफ्यूजन्स में मुब्तला आहे ऐं उन लाइ कहिड़ा मसइला आहिनि। सो इहो असां सॼो अहातो कयोसीं पहिरें लेक्चर में, त सिंध जे मौजूदा सूरत हाल खे असां सम्झण जी कोशिशि कईसीं ऐं हाईलाइट कयोसीं त सिंध खे कहिड़ा कहिड़ा मसइला दरपेश आहिनि। उन खां पोइ लेक्चर ॿिए में असां इहो डिस्कस कयोसीं त असांजे नौजवाननि खे जेके इन सूरत हाल में पलिजी रहिया आहिनि, उन्हनि जे ज़हननि में कहिड़ा कहिड़ा सुवाल उथनि था ऐं उन्हनि खे कहिड़ी कंफ्यूजन आहे। त उन हवाले सां असां लेक्चर नंबर 2 में फ़िलहाल इहो डिस्कस कयोसीं त असांजे नौजवान जे ज़हन में जेके सुवाल उथनि था, उन्हनि जी कैटेगरी असां जेका ठाहीसीं उहा हुई फिलोसॉफिकल क्वेश्चन्स। त इहे सभु जेके सुवाल असां ॿिए लेक्चर में डिस्कस कयासीं, उन्हनि सभिनी जो वास्तो फ़लसफ़े सां आहे ऐं इहे फ़लसफ़ियाना सुवाल आहिनि ऐं इहे तमामु इम्पॉर्टेंट सुवाल आहिनि। त उन्हनि जे हिसाब सां असां ॾिसंदासीं त उन्हनि खे कीअं क्लैरिफाई कयूं। ऐं अॼोके लेक्चर में वरी असां ॾिसंदासीं त उन्हनि सुवालनि खां अलावा ॿिया कहिड़ा सुवाल आहिनि जेके असांजे नौजवान जे ज़हन में हींअर उभरनि था ऐं उनखे कंफ्यूजन जो शिकार आहे। उनखे को वे आउट कोन थो मिले ऐं उनखे को बि गाइड करण वारो कोन्हे को जेको उन्हनि खे मुतमइन कंदड़ सुवालनि जा जवाब ॾिए। सो फिलोसॉफिकल सुवाल हिकिड़े पासे हुआ ऐं अॼोके लेक्चर में वरी असां डिस्कस कंदासीं उहे सुवाल जेके मज़हबी अक़ीदनि सां तालुक़ रखनि था, जेके इख़लाक़ियात जे दायरे में अचनि था, ऐं ॿिया उहे जेके जिन जो तालुक़ असांजे समाजियात सां आहे, यानी असांजूं रीतूं रस्मूं सकाफ़त, उन सां रिलेटेड जेके सुवाल आहिनि उहे असांजे नौजवान में पैदा थियनि था, जेके मां सम्झां थो त ही हेठियां आहिनि जेके मूं ते हाईलाइट कया आहिनि सेकेंड स्लाइड में। तो पाण ॾिसूं था उन्हनि जो जाइज़ो था वठूं ऐं उन ते डिस्कस था कयूं त उहे कहिड़ा कहिड़ा सुवाल आहिनि। सो हिते मां हेडिंग ॾिनी आहे त मज़हब, इख़लाक़ियात ऐं समाजियात सां तालुक़ रखंदड़ सुवाल। ऐं मूंखे यकीन आहे, बल्कि पक अथमि त हीअ असांजे नौजवाननि खे ही सुवाल ज़रूरु हुननि जे ज़हननि में इहे आहिनि ऐं इन्हनि जा मुतमइन कंदड़ जवाब खेनि न मिली सघिया आहिनि, जंहिंजे करे हू तमामु घणो कंफ्यूजन जो शिकार आहिनि। सो असांजी कोशिशि हूंदी त हिन लेक्चर सिलसिले में इन्हनि सुवालनि खे अॻिते हली ईंदड़ लेक्चर्स में डिस्कस कंदासीं त इन्हनि जो मतिलबु छा आहे, इन्हनि जा मफ़हूम छा आहिनि, जेके सुवाल तव्हांखे हिते नज़र अचनि था। सो सहूलियत ख़ातिर मां इहो कयो जो हिननि खे अलॻि अलॻि कैटेगरीज़ में रखियो आहे त जीअं हिकु कैटेगरीज़ खे सम्झण में असांखे सवलाई थिए। ऐं इहे की कॉन्सेप्ट्स आहिनि ऐं मूंखे लॻे थो त असांजे नौजवाननि जे ज़हननि में इहे ज़रूरु सुवाल आहिनि ऐं हुननि खे मुतमइन कंदड़ जवाब न मिलिया आहिनि, जंहिंजे करे हू अञा बहितर कंफ्यूजन जो शिकार आहे। फिलोसॉफिकल क्वेश्चन हिकिड़े पासे, त ॿिए पासे ही मज़हबी सुवाल आहिनि, इख़लाक़ियात सां रिलेटेड सुवाल आहिनि ऐं समाजियात सां रिलेटेड सुवाल आहिनि। सो एॾे वॾे मुंझारे में फाथल नौजवान ते मूंखे ॾाढो तरस ईंदो आहे त उन्हनि खे इन भंवरनि मां कीअं कढिजे। सो मूंखे उमेद आहे त असां हिन सिलसिले में लेक्चर सिलसिले में कोशिशि पूरी कंदासीं त इन्हनि सभिनी मसइलनि खे असां आराम सां सम्झी सघूं ऐं पोइ पंहिंजा ज़हन क्लियर करे सघूं। सो मज़हबी मफ़रूज़ा ऐं अक़ीदा कहिड़ा आहिनि, इन्हनि जे बारे में सुवाल इहे आहिनि त पुराणे
ज़माने जे माण्हुनि इहो सम्झो जॾहिं हुननि ॾिठो त वण ॿूटा कीड़ा माकोड़ा ज़मीन में थियनि था त हुननि इहो हिकिड़ो मफ़रूज़ो घड़ियो त हुननि सम्झो त इहे शयूं मिटीअ मां ई पैदा थी थियनि ऐं साॻिए वक़्तु वरी हुननि इंसाननि खे ॾिठो जानवरनि खे हैवाननि खे त उहे ॾिठो त उहे ॿचा ॼणनि था जंहिंमां हुननि वरी इहो मफ़रूज़ो पैदा कयो त इहे मिटी मां पैदा कोन था थियनि पर इहे पाणी मां पैदा था थियनि तो इहे ॿ अहम मफ़रूज़ा हुआ त या त हयात जी हिकिड़ी अहिड़ी हयात आहे जेका मिटी मां पैदा थी आहे ॿी अहिड़ी हयात आहे जेका पाणी मां पैदा थी आहे ऐं उन क़दीम ज़माने जे माण्हुनि इहे बि तसवुरात क़ाइमु कया त भई हीअ जेका दुनिया क़ाइमु थी आहे या हिते जेको लकाव हुननि जे साम्हूं नज़र अचनि था त उन जे लाइ बि हुननि कुझु मफ़रूज़ कया त या त का फ़ोकुल फितरत हस्ती आहे जंहिंखे असां ख़ुदा जो चऊं था त हुननि ख़ुदा जे वजूद जो हिकिड़ो अक़ीदो क़ाइमु कयो ऐं उन खां अलावा ॿियूं हिकिड़ियूं ताक़तूं जेके हुननि खे नज़र न पियूं अचनि जीअं तूफ़ान लॻनि था किमियूं लॻनि थियूं त अहिड़ियूं ताक़तूं जिन खे बेज़ाहिर हुनखे को कुझु का शइ नज़र न अचे त हुननि खे हुननि चयो ग़ैबी ताक़तूं त हुननि इहे तसवुर क़ाइमु कया ग़ैबी ताक़तुनि जे वजूद जो तसवुर क़ाइमु कयो ऐं पोइ हुननि सम्झो त मलाइक आहिनि हिकिड़ा जिन आहिनि भूत आहिनि देव परियूं ऐं इहे इन्हनि जा जेके मफ़रूज़ आहिनि ॿियो इहो अक़ीदो हिकिड़ो क़ाइमु थियो इन खां अलावा ॿियो अक़ीदो वरी इहो क़ाइमु थियो त हुननि ॾिठो इंसान खे त इंसान मरी था वञनि जानवर मरी था वञनि त उतां हुननि खे जिस्म ऐं रूह जो हिकिड़ो अक़ीदो क़ाइमु कयो त इंसान जेकॾहिं मरी थो वञे त उहो मरणु नथो चाहे ऐं पोइ हुननि इहो मफ़रूज़ो जिस्म ऐं रूह जो क़ाइमु कयो ॿियो हुननि इहो ॾिठो त जेकॾहिं इंसान मरी थो वञे त छा वरी पैदा थींदो न थींदो त उन में हुननि पोइ इहो मौत खां पोइ ॿीहर पैदा थियण जो अक़ीदो क़ाइमु कयो अहिड़े नमूने सां जन्नत ऐं दोज़ख जा अक़ीदा सो इहे सभु मज़हबी मफ़रूज़ा ऐं अक़ीदा असांजे अॼु जे नौजवान जे ज़हन में बि इहे फाथल आहिनि ऐं हुनखे सम्झ में कोन थो अचे त इन्हनि जी असुल हक़ीक़त छा आहे सो असां कोशिशि कंदासीं त हिन लेक्चर सीरीज़ में हिननि शयुनि जो अहातो करे पोइ असां उन्हनि ते डिस्कस कंदासीं साइंस जे हवाले सां मंतक जे हवाले सां ऐं मुशाहिदनि ऐं सबूतनि जे हवाले सां त जीअं इहे सभु असांजा सवाल असांजे ज़हननि मां क्लियर थी वञनि हाणे अचूं था ॿी कैटेगरी ते जेका आहे इख़लाक़ियात ऐं इख़लाक़ियात में जेके आहिनि सुवाल इहे असांजे समाजियात सां बि रिलेटेड आहिनि पर हुन जो मतिलबु आहे त नेकी ऐं बदी को कमु जेको हिकिड़ो माण्हू करे थो नेकी जो कहिड़ो कमु आहे बदी जो नेको कहिड़ो कमु आहे छा उनजी का जज़ा ऐं सज़ा बि आहे उन्हनि अमलनि जी जेको असां कयूं था या को अदल ऐं इंसाफ़ बि थींदो या न थींदो अहिड़े नमूने सां माण्हुनि जूं समाज में कहिड़ियूं ज़िमेवारियूं आहिनि उन्हनि जा हक़ कहिड़ा आहिनि उन्हनि खे कीअं असां उन्हनि में तफ़रीक़ कयूं सो उन सां रिलेटेड सुवाल त उन्हनि जी जेका हक़ीक़त छा आहे ऐं माण्हुनि खे वाक़ई हक़ आहिनि ज़िमेवारियूं आहिनि ऐं इहे असांजो मुआशिरो असांखे छो थो मुतयन करे ऐं इहे हक़ ऐं ज़िमेवारियूं ठाहींदड़ केरु आहे छा मुआशिरो ख़ुदि ठाहींदड़ आहे या का हिकिड़ो अहिड़ो ग्रुप आहे या के जीअं मज़हबी पेशवा आहिनि त छा उन्हनि खे अख़्तियार आहे त उहे ठाहिनि या हुकूमत जा कारिंदा आहिनि उहे ज़िमेवारियूं ऐं हक़ क़ाइमु कनि या इहो हिकिड़ो गॾियल सोशल कॉन्ट्रेक्ट आहे सो इहे सुवाल बि असांजे नौजवान जे ज़हन में ज़रूरु पैदा थियनि था ऐं पोइ प्यार मुहबत अख़ुवत सखावत इहे अहिड़ा क़िस्म जा कम जेके आहिनि जिन जी असां तलक़ीन कंदा आहियूं उहे छो था कयूं जेकॾहिं न कयूं त उन्हनि जो कहिड़ो नुक़सानु आहे या अमन ऐं भाईचारे सां रहणु उहो केतिरो असांजे लाइ ज़रूरी आहे ऐं छो ज़रूरी आहे बाहिमी बका जी केतिरी अहमियत आहे त इहे सभु शयूं या असांजे मुआशिरे में कूड़ ठगी बेमानी मार धाड़ थिए थी या जंगी जुर्म थियनि था छा इहे सही आहिनि इन्हनि जी सज़ा मिले या न मिले कीअं मिले केरु मुतयन कंदो त अदल इंसाफ़ केरु क़ाइमु कंदो सो इहे सुवाल आहिनि सभु इख़लाक़ियात जे दायरे में अची था वञनि ऐं इन खां पोइ मां वरी हिते समाजियात जे हवाले सां लिखियो आहे त इहे समाजियात जे हवाले सां वरी असांजो जेके जंहिंखे असां कल्चरल इशूज़ बि चवंदा आहियूं त असांजी सकाफ़त में हिकिड़ियूं इबादतूं आहिनि या हिकिड़ियूं मख़सूस रस्मूं आहिनि जेके असां अदा कंदा आहियूं या हिकिड़ियूं असां अहिड़ियूं अलामतूं जिन खे असां मुक़दस अलामतूं चवंदा आहियूं जिन जी असां तक़दीस कंदा आहियूं ऐं जीअं मुजस्मा आहिनि या मुख़्तलिफ़ शयूं आहिनि त उन्हनि खे असां मुक़दस सम्झंदा आहियूं ऐं ॿियूं वरी कहिड़ियूं अहिड़ियूं शयूं हूंदियूं आहिनि अहिड़ियूं ॻाल्हियूं या अहिड़ा अमल जेके जिनखे असां पंहिंजे मुआशिरे जे हवाले सां असां उनखे ममनू करार ॾेई छॾियो आहे सो मुक़दस ऐं ममनू आहे इन ते हिकिड़ो
ॾाढो ज़बरदस्त किताबु लिखियलु आहे सिगमेंट फ्राइड जो टोटम एंड टेबूज़। सो टोटम चइबो आहे जेके इलामतूं पूजा पाठ जा जेके शयूं हूंदियूं आहिनि उनखे चइबो आहे टोटम्स, ऐं ॿियो टेबूज़ चइबो आहे ममनू आहे, माना अहिड़ा अमल ॻाल्हियूं या रस्मूं जेके मुआशिरे में ममनू करार ॾिनियूं वयूं हुजनि। उहो ॾाढो जेकॾहिं तव्हांजो इंट्रस्ट आहे त तव्हां उहो किताबु पढ़ी सघो था, टोटम एंड टेबूज़, त कहिड़ियूं कहिड़ियूं ॻाल्हियूं जेके टेबूज़ आहिनि। ऐं उन खां अलावा असांजे मुआशिरे में ॿियूं रस्मूं कहिड़ियूं आहिनि, बासण थियो, सुखाऊं ॾियणु थियो, उन्हनि जी कहिड़ी अहमियत आहे। त असांजो नौजवान जॾहिं इहो ॾिसे थो त उहो चए थो त जेके पीरनि दरगाहनि ते असांजा माण्हू वञनि था सिंध में, ऐं इहे वञी था बासण सुखाऊं बासण ते, इहो शयूं या इहे पुराणियूं क़दीम रस्मूं असांजे नौजवान खे जेको हींअर वधीक बहितर शऊर रखे थो उन खे ई आइडियूं थियूं लॻनि। उहो चए थो त इन्हनि जेको इहे फज़ूल आहिनि, इहे छो था कयूं। सो इहे सुवाल लाज़मी ज़हन में उभरनि था। पोइ उन जो हल कहिड़ो आहे, छा कयूं, छा इहे रस्मूं छॾे ॾियूं त भली सोसाइटी में थींदियूं रहनि, या इहे न कयूं, जेकॾहिं कयूं था त उन सां कहिड़ो मुआशिरे में मस्बत असर थो थिए, कहिड़ो मनफ़ी थो असर थिए, त उन खे सम्झण जी ज़रूरत आहे। ऐं ॿियूं समाजात में क़दीम ज़माने में जेको इंसाननि जो बलिदान ॾियणु, क़ुर्बानी करणु, जानवरनि जी क़ुर्बानी, ऐं ॿिया असांजे मुआशिरे में जेके साठ सवण थींदा आहिनि, त हीअं कयोसीं त मुंहिंजे लाइ को ख़तरो कोन थींदो, फलाणी ॻाल्हि कंदुसि त मां जेको आहे मूंखे को नज़र कोन लॻंदी, या अहिड़े क़िस्म जा जीअं नज़र लॻणु, या अहिड़ी क़िस्म जा जेके विसविसा आहिनि या दकियानूसी ॻाल्हियूं आहिनि, या अहिड़ा ॿियूं रस्मूं, इहे सभु अची वेंदियूं थियूं समाजात में। सो हिन स्क्रीन ते जेके बि मां पॉइंट्स नोट कयूं आहिनि, हालांकि मूंखे 2-3 कलाक लॻी विया सिर्फ़ु हिकिड़ी पॉइंट खे सही नमूने सां तरतीब ॾियण में, त मूंखे सम्झ में कोन पियो त हिनखे कहिड़े नमूने सां सिंप्लीफाई कयां, एॾो सादो कयां जीअं आराम सां हर शइ सम्झ में अची वञे। सो इहे मसइला आहिनि मज़हब, अख़लाक़ियात ऐं समाजियात सां तालुक़ु रखंदड़। इन्हनि टिनी कैटेगरीज़ में जेके सुवाल असांजे नौजवाननि जे ज़हननि में उभरनि था, असांखे उन्हनि जो अदराक हुअणु घुरिजे त कहिड़ा कहिड़ा आहिनि, ऐं पोइ असां उनखे कीअं हल कंदासीं, कीअं सम्झण जी कोशिशि कंदासीं, ऐं उन्हनि जे फ़लसफ़नि खे सम्झंदासीं त उनजे पुठियां हक़ीक़त कहिड़ी आहे, ऐं उहे असां जेकॾहिं सोसाइटी में लागू कयूं था या उन ते अमल कयूं था या नथा कयूं, त उन सां असांजे लाइ कहिड़ो फ़ाइदो आहे, कहिड़ो नुक़सानु आहे, ऐं उनजी वठ पकड़ आहे या न आहे। सो इहे सुवाल असांजे नौजवान खे, अॼु जे नौजवान जे ज़हन मां जो ज़हन क्लियर थियणु घुरिजे, छो त जिन्हनि भूतनि में असांजो नौजवान तमामु घणो फैथ करे थो, छो त इहे मज़हबी असां वटि जेके मफ़रूज़ा ऐं इहे जेके मनगढ़ंत ॻाल्हियूं आहिनि, या जेके ग़ैर फितरी ॻाल्हियूं आहिनि, या जिन जो को जेके बेबुनियाद ॻाल्हियूं आहिनि, उन्हनि ते असांजा एॾा त अक़ीदा मज़बूत आहिनि जो असांजो नौजवान हमेशह कंफ्यूज़ आहे। मूंखे काफ़ी दोस्त फ़ोन कंदा रहंदा आहिनि सिंध मां, जॾहिं बि को साइंसी मौज़ू हूंदो आहे त वरी फिरी गिरी साॻियो मज़हब ते, रूह ते, जिस्म ते, शऊर ते, विजदान ते, अहिड़े क़िस्म जा उन्हनि वटि सदाईं सुवाल हूंदा आहिनि। सो साइंस खां थिड़ी था वञनि, सो हू पंहिंजे कैरियर खां थिड़ी था वञनि। सो ज़ाहिरी आहे हुननि जे ज़हन में जॾहिं हेॾा मुझारा हूंदा त हू पंहिंजी तालीम ते फोकस न करे सघंदा। हर वक़्तु हुननि खे ही ॻाल्हियूं सताईंदियूं पियूं, तंग पियूं कंदियूं, हुननि जो ज़हन जेको आहे हिन पासे डाइवर्ट थी वेंदो, ऐं पोइ हुनखे सम्झ में कोन ईंदो। सो जेसि ताईं असांजो नौजवान जे ज़हन मां इहे सभु ॻाल्हियूं क्लियर न थींदियूं, तेसि ताईं हुनखे न को तालीम जे तरफ़ तवजो ॾेई सघंदो, न को हुन में हुनजो शौक़ु पैदा थींदो, न को हू पंहिंजे कैरियर खे डेवलप करे सघंदो। सो असां कोशिशि कंदासीं त हाणे ही असांजो अहातो सॼो थी वियो इश्यूज़ जो, सवालनि जो थी वियो। हाणे नेक्स्ट लेक्चर जेको असांजो हूंदो, लेक्चर नंबर 4, उन लेक्चर में असां इहो डिस्कस कंदासीं त हिननि सवालनि ऐं हिन सूरत हाल खां पोइ ही जेके मुआशिरनि जिन तरक़ी कई ऐं हिननि जा हल जेके इंसान ॻोल्हण पिए चाहिया, ऐं जंहिंजे बुनियाद ते हुननि मज़हब तश्कील ॾिना, उन्हनि जे पुठियां जेको बुनियादी सबब आहे उहो कहिड़ो आहे। What is the fundamental reason behind the establishment of all these religions? या ये जेके तहज़ीबूं आहिनि उन जे पुठियां बुनियाद कहिड़ो आहे। सो ॿिए लेक्चर में, लेक्चर नंबर 4 में असां उन ते डिस्कस कंदासीं, ऐं पोइ असां ॾिसंदासीं त उहे दुनिया में जेके मुरविज वर्ल्ड व्यूज़ आहिनि काइनात जे बारे में, इंसान जे बारे में, उहे कहिड़ा वर्ल्ड व्यूज़ आहिनि, घणा आहिनि,
ऐं उहे वर्ल्ड व्यूज़ अॼु जी साइंटिफिक टर्मिनोलॉजी में असां उन्हनि खे छा था चऊं, त इहे शयूं जॾहिं तव्हांजे ज़हन में क्लियर थी वेंदियूं त तव्हां हिकिड़ा टोटली डिफरेंट स्केल ते हलिया वेंदो ऐं तव्हांजो ज़हन खुलंदो। सो अॼु जो लेक्चर हिते ख़तमु था कयूं ऐं तक़रीबन 15 मिंटनि जो आहे, काफ़ी थी वियो। ऐं हिन ते तव्हां ॿिन्ही टिनी लेक्चर्स खे तव्हां वरी ॿीहर ॿुधो त जीअं तव्हांजूं पॉइंट्स क्लियर थी वञनि। ऐं मां वधीक घणियूं स्लाइड्स कोन ठाहियूं आहिनि, या हिकिड़ी स्लाइड आहे हिन जो तव्हां प्रिंट आउट कढी हिन खे सम्झण जी कोशिशि कयो त हिन सां तव्हांजी हिकिड़ो नॉलेज लेवल बि वधंदो। छो त हिन ते मां काफ़ी डीप थिंकिंग कई आहे, डीप थॉट खां पोइ हिननि शयुनि खे मां कीअं ऑर्गेनाइज़ कयो आहे, कीअं तरतीब कयो आहे, त हीअ तव्हांजे लाइ हिकिड़ी ठही ठुकी शइ तव्हांजे प्लेट ते पई आहे। हाणे इन ते तव्हां रुगो फोकस कंदो त मूंखे उमेदु आहे त तव्हां ज़रूरु पंहिंजा ज़हन क्लियर करे वठंदो। सो हाणे इजाज़त था वठूं, पाण वरी मिलंदासीं लेक्चर नंबर 4 में।